राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह कलकत्ता के कोर्ट के फैसला के करिन हावे स्वागत अउ कहिन कि ममता बनर्जी के राजनीति ऊपर पड़िस हावे चोट। कलकत्ता हाई कोर्ट के निर्णय में ओबीसी वर्ग के आरक्षण ला मुस्लिम वर्ग ला अलॉट करे के मामला में जौन फैसला आए हे, ओकर से बंगाल में ममता बनर्जी की सरकार ला बड़े झटका लगे हे। ये कहना हे प्रदेश के राजस्व मंत्री टंकराम वर्मा के। अपन बयान में राजस्व मंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ में भी ओबीसी वर्ग के आरक्षण ला निश्चित रूप से बरकरार रखे बर भाजपा सरकार ह हर तरह से प्रयास करत हे, काबर कि पिछला सरकार ह यहाँ आरक्षण के नाम में बहुत बड़े फेरबदल करे रहिस हे, जेला हाई कोर्ट से भी मंजूरी नहीं मिले रहिस हे। हाई कोर्ट से एक निर्णय आया है, जिसमें वहाँ के मुसलमानों को ओबीसी कैटेगरी में ला करके आरक्षण का लाभ दिए थे। आज कोर्ट ने इसमें स्थगन आदेश दिया है, इनका मैं स्वागत करता हूँ। ममता बनर्जी की सरकार पिछड़े वर्ग के लोगों के अधिकारों में कटौती करके ये अधिकार, ये आरक्षण एक वर्ग विशेष को दे रहा था। इनका भारतीय जनता पार्टी निंदा करता है और जो निर्णय आज कोर्ट से हुआ है, उनका हम स्वागत करते हैं। ओबीसी वर्ग के साथ किसी भी तरह का अत्याचार या उनके अधिकारों का हनन भारतीय जनता पार्टी कभी बर्दाश्त नहीं करेगी। कोर्ट ने दूध का दूध और पानी का पानी अपने निर्णय के माध्यम से उनकर कहना हे कि कलकत्ता हाई कोर्ट के जौन फैसला आए हे, ओकर से ये बात स्पष्ट हे कि एक वर्ग के आरक्षण ला हटा के दूसर वर्ग ला नहीं दिए जा सके, चाहे वो एसटी, एससी या ओबीसी के कोई भी वर्ग के आरक्षण काबर न होए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।